पतंगन तह कियो मिड़िया मथे मच, पसी लैस न लिचिया सड़िया मथे सच, संदा गिचियन गच वेचारन विञाया। सुर यमन कल्याण दास्तान टियो बेत नंबर 16 रसालो शावाणी। हाणे अचूं था ओखन अल्फाज़नि ते। पतंग इस्तिलाही माना में थींदी आशिक, परवाना, शेदाई। पह मन रुथ, तजवीज़, पको ऐं पुख्तो इरादो। पह कयो मन पको पुख्तो इरादो कयो। पतंगन पह कयो, परवाननि पको इरादो कयो। सचन आशिकन रुथ रुथी, मिड़िया मन गॾु थिया, कठा थिया, हिकु थिया, मिड़ी विया। लहेस मन बाहि जी ॼर, सेक, ॼिभी, ताव, लुसाट, बाहि जो सेक। लिचिया मन पोइ हिते हटिया, लिरज़िया, ढिना, मुड़िया, लुॾिया। न लिचिया असल जाइ तां ज़रो बि हेॾां होॾां न चुरिया, न हटिया, ज़रो परे न थिया। सड़िया न जलिया, ख़ाक थी विया, ॻरिया, सड़ी मुआ। सच न सचाई, हक़, बरहक, सचपच, बेशक, यकीनन। संधा मन जा, मथे सच, सच जे मथां, सचे इश्क वारे जज़्बे ख़ातिर। गिचियन मन सिसियन कंधन, गच घणा टुकरा, टुकर। संधा गिचियन गच पंहिंजनि सिसियन जा टुकरा, पंहिंजी गिचियन जा वॾा गतरा। वेचारन मन मिसकीनन, ग़रीबन, निमाणन, आजिज़न। विञाया मन कुर्बान किया, घोरिया, फ़िदा किया। हाणे अचूं था सिटवार सम्झाणी ते। पतंगन तह कियो मिड़िया मथे मच। पतंगन यानी परवानन, सचन आशिकन पको इरादो कयो। अची मच जे मथां मिड़िया यानी गॾु थिया। पसी लहेस न लिचिया सड़िया मथे सच। हू बाहि जी तेज़ तपश ॾिसी ज़रो बि हेॾां होॾां न थिया, पर सचे इश्क जी बाहि में जली जान ॾिनऊं, सड़ी ख़ाक थिया। संदा गिचियन गच वेचारन विञाया। अहिड़ी तरह उन्हनि आजिज़नि जानियुनि जा नज़राना ॾिना, पंहिंजनि सिरनि जा सौदा कया। मक़सद माणण ख़ातिर, हक़ लतीफ़, सच लतीफ़।